नमस्कार दोस्तों, खमा घणी हुकम, जय जय राजस्थान, जय गुरु महाराज री। आज मैं आपने एक 16 सिद्धों री पूरी बात सुणाऊंला कि सतगुरु म्हारा बाणिया और बिणज करे व्यापार, बिन तोला बिन ताकड़ी गुरु तोल दियो संसार। बाड़मेर सूं 108 किलोमीटर दूर और जैसलमेर सूं 87 किलोमीटर दूर स्थित एक गांव, जिण गांव रो नाम है कपूरिया गांव है। पुरियों री हेंगों मोटी मठ उठे हुई है पहली। इण कथा री जानकारी पूरी मन ताराराम जी सुथार हाल गांव कपूरिया बताई, जो मैं आपने बताना चाहूं। और एक एड़ो धर्म स्थल है जठे 16 सिद्धों जीवित समाधि ली। इण 16 सिद्धों री एक कविता ताराराम जी द्वारा भी लिखी गई है, जो मैं आपने आगे इण वीडियो में बताऊंला। जिस जीवत जाणता जिस अब ही जाणस नहीं। मा धजा लहरावे घट भीतर ऊगो भाण, गुरु रे नाम से चढ़े ही निर्वाण, घट भीतर ऊगो भाण। चारा मेर बाउंड्री घेरी निज मंदिर जाण, उण मंदिर मा सतगुरु रमे, घट भीतर ऊगो भाण, गुरु रे नाम से चढ़े ही निर्वाण, घट भीतर ऊगो भाण। भाण, अरे। जमनापुरी री मठ बणाई नुओ कियो निर्वाण, सगनपुरी नाम अमर राख्यो, घट भीतर ऊगो भाण, गुरु रे नाम से चढ़े ही निर्वाण, घट भीतर ऊगो भाण। भाण, अरे। चारों मेर मंदिर बणिया, मंदिर मोकळा जाण, रंग सुरंगा कुंगरा कहीजे, घट भीतर ऊगो भाण, गुरु रे नाम से चढ़े ही निर्वाण, घट भीतर ऊगो भाण। भाण, अरे। कर जोड़े तारियो अरज करे सगनपुरी रे परियाण, आप रे सेवक ना शरणे राखजो, घट भीतर ऊगो भाण, गुरु रे नाम से चढ़े ही निर्वाण, घट भीतर ऊगो भाण। भाण, अरे। बोलो सगनपुरी महाराज की जय हो। संत मा स्मरण कियो नाथू मारवाड़ जावा सारो, पांच पुत्र नाथू रे जामा मो भी एक थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं सणो लियो थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो। थारो, अरे। संधीड़ा माथे जला पड़ी, सो गयो स्टाफ सारो, कर जोड़े नाथू अरज करे बापजी बॉर्डर पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं सणो लियो थारो। थारो, अरे। मारवाड़ आए मन पलटायो, खुल्यो तकदीर सगन थारो, जाय मलपुरी ने सौंप्यो है बच्चो तमारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो। थारो, अरे। 5 बरस रो मलपुरी ने सौंप्यो है बच्चो तमारो, धोलो भेस छोड़ दो अबे भगवो भेस धारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं सणो लियो थारो। थारो, अरे। 12 बरस मा बुध बाहेड़ी, तुरंग भूसरारो, मलपुरी जाए ने निरख्यो, अबे सुधरियो चेलो म्हारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं सणो लियो थारो। थारो, अरे। सन 21 में मलपुरी सरगे सदाया, अबे कुण धणी म्हारो, पल खोले मलपुरी बोल्या, हेलो सुणजो सगन सारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं सणो लियो थारो। थारो, अरे। 5 बरस बापजी घूमण गया, विद्या सीखण सारो, छठे बरस पाछा आया, अबे मठ संभालो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं सणो लियो थारो। थारो, अरे। पेलो काम शिवजी रो मंदिर बणायो, मूर्ति बैठाण सारो, दे परकमा दुनिया पाय पड़े, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं सणो लियो थारो। थारो, अरे। चारों मेर बाउंड्री घेरी, बीच में मंदिर धारो, उण मंदिर में सतगुरु रमे, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं सणो लियो थारो। थारो, अरे। डॉक्टर साहब तो कमरो बणायो, सीना समेत सारो, भलो कीनो भंडारो ना, अबे गुरु शरणे तमारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं सणो लियो थारो। थारो, अरे। सातम सोमवार सरगे सदाया, शहर हुओ भेळो सारो, भरीजे गुणजे यू भारे, भेद मिल गयो प्रेमपुरी भेळो थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं सणो लियो थारो। थारो, अरे। पूरब देसूं आई गाड़ी, मगे मिलवा सारो, काढ़े मिश्री मगे न दीनी, देख ले प्रेम म्हारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं सणो लियो थारो। थारो, अरे। कर जोड़े मगो माली बोलियो, अबे बापजी घरे पधारो, कर भोजन भोग लगावो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं सणो लियो थारो। थारो, अरे। विचार कीनो खडालो ने, अबे कपूरी जावा सारो, समाधि में निवास कीनो, परचो सगनपुरी थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारो, मैं सणो लियो थारो। थारो, अरे। कर जोड़े तारियो अरज करे, हेलो सुणजो म्हारो, भूल चूक गुरु माफ करे, गुरु भेड़ो पारो तारो, मैं शरणागति हूँ थारो, गुरु भेड़ो पारो तारे, मैं सणो लियो थारो। थारो, अरे। बोलो सगनपुरी महाराज की जय। जय हो। कि आग लगी आसमान में, झुरझुर पड़े अंगार, संत नी होता इण जगत में, तो जळ जातो संसार। ताराराम जी बतावे कि बीकानेर कने कोलायत गांव है, कोलायत गांव 16 सिद्ध मां हिंगलाज बलूचिस्तान, हाल पाकिस्तान, दर्शन करण वास्ते निकलिया और वहां कपूरिया में 2 दिन 2 रात बिताई। 2 दिन बाद उठे रे मठाधीश गुणेशपुरी जी ने वां 16 सिद्धां कह्यो कि म्हाने जाणो तो हिंगलाज है, पर म्हे यात्रा पूरी तय नी कर सकां। तो ओतला लोग बतावे और ताराराम जी वो बात बताई कि गणेशपुरी जी आपरी हथाली में मां हिंगलाज रा दर्शन करवाया। उण दिन यूं एक ही समय में वां हेंगों सिद्धों एक जगह जीवित समाधि ली। जीवित समाधि और 16 छतरियों आज भी उण कपूरिया गांव में स्थित है। उठे एक तालाब भी है। तो जणा वो जमात आई, जणा गुणेपुरी जी महंत हता। जी। तो गुणेपुरी जी टाइम में ये आए, एक बे रात विश्राम कियो, बीजी रात बोलिया के बापजी म्हारे हिंगलाज जाणो है, हिंगलाज। जमात आई कोलायत हूं। कोलायत हूं। कोलायत हूं। मैं पहुंची को हगा ने। जी। जणा गणेपुरी जी जको हथाली में दर्शन कराया के थारे हिंगलाज रा। हाँ, देवी रा दर्शन ये कराऊं। ये तो हो गया। जी। जणा ये तो होळा ही समाधि भेळी एक समय, एक टाइम में। होळा ही हुआ। होळा ही हो गया। जी, अरे। उरे बाद में हुआ मंदिरपुरी। जणा गणेपुरी जी है, मठ कराई। तो गणेपुरी रो गुरु हता जमुनापुरी, जमुनापुरी रो गुरु हता सुंदरपुरी। जी। जणा आपस में गुरु चेले री बैठ पड़ी। जणा गणेपुरी जी भी ना कह्यो जमुनापुरी। जी। के तो तू घणो मोह करे है, तो की नारी अडाई भी। अरे। के बापजी रो आदेश होवे, नारी बंडा दियो। हाँ, बापजी री आज्ञा होणी चाहिए। आज्ञा होणी चाहिए। हाँ। जणा डाकणी मठ बणाई। जी। तो ए मठो भी है, ये कुंद भी है। जी। जणा वो गणेपुरी जी मठ बणाणी बणा, मैं बणाऊं के मैं भाई नोणे कोनी। हाँ, गोडे। चलो नारो हुओ तो भाई गोडे की है। सही, अरे। जणा भूतावली जगाई। वे भूतावली रे जरिए जो है मठ बणाई। मठ बणाई। तीन मजलो एक माळो हतो। अरे। महल हतो। पछे ए रामपुरी भौमिया जी री थापना पछे हुई गणेपुरी टाइम। जी, अरे। जणा वो गणेपुरी जी कह्यो कि भैया तू म्हारे ग्वाले ने दुख दे। अरे। मैं तने पाळे मोटो कियो, तू म्हारे ने दुखावे। अरे। जणा वो मेघवाल री हिम्मत को पड़ी भाई, हूँ कहाँ बापजी ने। जी। ने एक दिन ध्यान कियो तो कहते मैं जुठो हुए के हाँ बापजी हुए। तो के आज जा पे छुट्टी दियो, लंबी कार काटे मैं ऊपर है। अरे। तो मांगे दे मते। अरे। खोहे ले जा तो ले जाण दे। अरे। जते हूँ आए पुगो। जणा वो मेघवाल कार भी काटे, मैं खड़ो हुओ। अरे। भूमि ने आणो आणो। आए पुगो। कह रे के रोटा दे भाई। अरे। के बापजी अगे कदे दियो, अगे खोहे ले जाओ, आज ले जाओ। अरे। तो के हूँ कार में ही को आन, तो कार में नहीं आओ तो बाहर हूँ को। अरे। जणा गणेपुरी जी जायो तो पुगाए। पछे वो चोटी में झाले बुंबायो और उगे रे जो है भूतावली जगाए के हूँ वचन दियो, तीन मजलो महल बणायो। जणा वो मंदिरपुरी जी ये पछे हुआ। अरे। तो ये तलाई पूरी फुल भरीजी। फुल पाणी में ओवरलोड हुई। पेलोड़ी? एज। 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 अरे। तलाई जणा बस्ती है बड़ी होए, कह रहे बापजी। ये तलाई रो की नाम है? कपरूड़ी। कपरूड़ी। कपरूड़ी नाम है। अरे। एना के बापजी थे भले बड़ा माळा ने गड़का दया, तलाई टूटण आळी है, मैं बस्ती हैंग भी जाए हाँ, पाणी में थे बैठा रहे। अरे। खैर भाई, एड़ी मुसीबत है के हाँ, जणा डोकरा वो था, त्रींग दिन जल समाधि, मंदिर टूटी। अच्छा। ते दीठो, आथोणे, आथोणे एक मंदिर यो बढ़िया छोटो। हाँ, हाँ, हाँ। वो मंदिर टूटी। जी। अरे। जणा डोकरा दिन त्रींग। ये करे, ये मकरे हेठा करे, ने आगे टूलो एक मोटो आवे, वो टूले कोटे पाणी जाए, सीतो निकली होए। समाप्त हुई। समाप्त हुई। अरे। जणा पछे तलाई खाली हुई, शांति हुई। उरे बाद में पछे पीढ़ी हम पीढ़ी जाए, जोगीसर हुआ है। जी। पछे मुलपुरी रे गुरु चोलापुरी। चोलापुरी, जी। चोलापुरी रो गुरु जोरापुरी। जोरापुरी। और मुलपुरी रो चेलो सगनपुरी जी, सगनपुरी रो बीरमपुरी। ए चार पीढ़ी, पांचवीं पीढ़ी हमें आवे। अरे। मठ कितना साल पुरानी है? 500। हाँ, पहले मठ यही जाएगा, ये पेरा भले? ओ बीजे थी, ये ना 500 हो गया। ओ मठ आगे, ये आगे मठ? आगे से धनिया थी। अच्छा, वो गांव रो नाम की है? कपूरियो गांव, उई रो नाम? कपूरियो हो जातो। ओ जूनो, अच्छा, कपूरियो। ओ जूना कपूरियो, ए नयो कपूरियो। हमें नयो कपूरियो। ठीक। जणा उई जगह आपस में बैठ पड़ी ना। जी। जिकी टाइम में उठाया। जना पछे इयां री कहानी तो लंबी घणी है। पछे ये तो वातावरण वाली कोई कहानी, हाँ भाई, कहावत भी है कोनी। देखो, पछे वो डोकरा ई जगह रह्या, जदे वो था उठ्या ना, जणे रेवड़ी में पलिया रहता, जणे हाँ। पलीवाल। वो आने आडा फरिया के बापजी, ये की करो? ते धूणो छोड़ी जाओ, मैं के रहता का? अरे। हूँ कपूरी हिम को बेहा। तो हिमाड़े में नहीं बेहो तो मारे हिमाड़ो रेवड़ी में बेहो। हवे। तो रेवड़ी में मारे कोई शौक को है रानी भाई, वो थे मन करे जगह बेहाड़ा में। मारे सजीवन भूमि चाहिए, मने तपो बड़ी भूमि चाहिए। तो ओड़ी जगह में बेहो को थे को जाओ तो हूँ बेहो को। हाँ, थे को गए रोई में बेहो। हाँ, बेहो जो बेहो नहीं। अरे। जणो जोतरियो गाडो, बौण गाडे जो होता। बापजी। बस। जी। गाडे में जाता था, अने ओज गाडो बळे पाछो। अरे। फिरता फिरता ए ओतरी मठ है ने, ए रेवड़ी उठे में आयोड़ी थी। अच्छा। जमुनापुरी। ये दायो बळदा कोंदा कटाया। वो तलाव रो नाम जमुनापुरी? ना, ए कपरूड़ी है, जमुनापुरी में थी आप बता। अच्छा। बाबो। हाँ। कोंदो काट्यो। हाँ। कोंदा काट्या बळदा। हाँ। जण डोकरे के अपनो धूणो ई जगह है। अरे। पछे ए मठ बनाई। ए धूणो ताप्यो। पछे सुंदरपुरी चलो जमुनापुरी, जमुनापुरी चलो गुड़ेपुरी। हेम सोई कपूरियो गुड़ेपुरी कियो। हेम सोई हुनेड़ो है ना? हेम सोई। हेम सोई कपूरियो। पछे ए तो जे शाखा फंटे दिया, जो हमीर को, पछे तारातरो, बियाड़। अच्छा, एक चोटणो ही चोटणो मो। हाँ, चोटणो ही चोटणो। तारातरो। हेंगो में मतलब मोटी मठ जो पुरियो रे केवे है। ए जे। ई पछे लारे चोटण। ओ हाखो है। पछे चोटण है, हमीर गांव है। हमीर गांव है। हाँ। हमीर गांव पछे बियाड़। अच्छा। पछे? बियाड़। बियाड़। हाँ, बियाड़ पुरियो रो। बियाड़, हाँ, पछे वो एक दिशा में मटकेड़ो गांव है।